मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा सुल्तानगंज से नु जलवा भराई बदल ये देवरु देव घर ले जाईबू मानो न बतिया हमारा भौजाई पैदल चलबू तो गोरवा दुखाई। अरे टेंशन मत ला हम चल जाएंगे सुल्तानगंज से नु जलवा भराई पैदल ये देवरु देव घर ले जाईबू मानो न बतिया हमारा भौजाई पैदल चलबू तो गोरवा दुखाई। रोड में कवरियन के भीड़ होला भारी हो केहू बोल बम बोल केहू जयकारी हो। अच्छा मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा राइतो रो विजय दीवाना बड़े साथ हो भोजपुरिया देवरु मानना बात हो सनही सरदा तोनी लाइन में आवो देवरू के संगे यसो जलवा चढ़ावो हो तो चलो यसो जलवा चढ़ावो। राइतो रो विजय दीवाना बड़े साथ हो भोजपुरिया देवरु मानना बात हो सनही सरदा तोनी लाइन में आवो देवरू के संगे यसो जलवा चढ़ावो। बोल बम बोल तपरी के छिते राजा हो केहू पिए भांगे और केहू पिए गाजा हो। मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा कांवर ले ले बानी भौजी हो जा तो यारी में जला बानू धाड़े के बा चलो भौजी गाड़ी से सुना मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा मोतिहारी जिला के बम्मा गाड़ी बा चलो धर लेनु पहिला सोमारी बा। सामू रिकॉर्डिंग स्टूडियो, अंद्रा, पकही बाजार।